कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो संपूर्ण। आप सुन रहे हैं कृष्णा राव की आवाज में। साथे रोहिए के देखी हो करीब से, साथे रोहिए के देखी हो करीब से। अपन गेहूं काटावा लहे गरीब से, अपन गेहूं काटावा लहे गरीब से। हम आइल बानी बहुते नसीब से, हम आइल बानी बहुते नसीब से। अपन गेहूं काटावा लहे गरीब से, अपन गेहूं काटावा लहे गरीब से। काम ऐसन करब जैसन करेला थ्रेसर, दिन भर काम के हमके रहेला परेसर। दिन भर काम के रहेला परेसर, काम ऐसन करब जैसन करेला थ्रेसर। काटब काठा काठा नया तरकीब से, काटब काठा काठा नया तरकीब से। अपन गेहूं काटावा लहे गरीब से, अपन गेहूं काटावा लहे गरीब से। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो संपूर्ण। एक बार दे तो मौका मिली नहीं धोखा, हार के मोनू प्रियांशु करेले मेहनत नोखा। एक बार दे दो मौका मिली नहीं धोखा, हार के प्रियांशु मेहनत करेले अनोखा। राव की रिसना नोपी है जरीब से, राव की रिसना नोपी है जरीब से। अपन गेहूं काटावा लहे गरीब से, अपन गेहूं काटावा लहे गरीब से। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो संपूर्ण नगर।